त जय जोहार संगवारी हो। राजिम मेला और शिवरीनारायण के मेला स्टार्ट हो गए हे। तो संगवारी, आप मन अगर मेला के शौकीन हो तो जावा राजिम मेला और शिवरीनारायण मेला। भाई, छत्तीसगढ़ में तो राजिम मेला सबले ज्यादा फेमस है मेला। काबर कि भाई, छत्तीसगढ़ में सबसे बड़े मेला बोले तो राजिम मेला ही है भाई। एमा फुल भीड़ रथे भाई। संगवारी, राजिम मेला भाई छत्तीसगढ़ इंडस्ट्री ला भाई अलग ही पहचान देथे मेला के वजह से। ये राजिम मेला में भाई छत्तीसगढ़ के लोक कला मंच प्रस्तुति होथे। ये मेला में लोक कला मंच के साथ साथ एक से बढ़कर एक बड़े सिंगर आथे भाई, जे छत्तीसगढ़ इंडस्ट्री ला अलग ही पहचान बनाथे मेला के वजह से। तो संगवारी, ये प्रस्तुति ल देखे भाई छत्तीसगढ़ के जन जन इंसान मन आथे अलग अलग क्षेत्र से। तो संगवारी हो, आप मन तो जगह जगह के मेला घूमे होइहा, लेकिन भाई राजिम मेला एक बार जरूर जाना चाहिए इंसान ला, ताकि यादगार दिन पल बन सके। काबर कि छत्तीसगढ़ के सबले बड़े बोले तो राजिम मेला ही माने जाथे। तो संगवारी, आप मन अगर मेला घूमे के फुल शौकीन हो तो भाई आप मन भी जावा, मेला घूमा और फुल मजा लेवा और बतावा कमेंट सेक्शन में कि आप मन ला मेला घूम के कैसे लागिस। संगवारी, ऐसी नए नए इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि मैं जब भी आप मन बर नए वीडियो लेके आऊँ तो सबले पहले आप ला देखे के मौका मिले।